मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। 76वें स्वाधीनता दिवस दी पूर्व संञा पर देसै च ते बदेसें च रौह्ने आह्ले सभनें भारतियें गी में दिली बधाई दिन्नी आं। इस गौरवपूर्ण मौके पर तुसें गी संबोधित करदे होई मिगी बड़ी खुशी मसूस होआ करदी ऐ। इक स्वाधीन मुल्ख दे रूपै च भारत 75 ब'रे पूरे करा करदा ऐ। 14 अगस्त आह्ले ध्याड़े गी विभाजन विभीषिका स्मृति दिवस दे रूपै च मनाया जा करदा ऐ। इस स्मृति दिवस गी मनाने दा मकसद सामाजिक सद्भाव, मानव सशक्तिकरण ते एके गी बढ़ावा देना ऐ। 15 अगस्त 1947 दे ध्याड़ै असें औपनिवेशिक शासन दियें बेड़ियें गी त्रोड़ी टकाया हा। उस ध्याड़ै असें अपनी किस्मत गी नमां स्वरूप देने दा फैसला कीता हा। उस शुभ ध्याड़े दी बरसगंढ मनांदे होई अस सभनें स्वाधीनता सेनानियें गी सादर नमन करने आं। उ'नें अपना सरबस बलिदान करी दित्ता तां जे अस सब्भै इक स्वाधीन भारत च साह् लेई सकचै। भारत दी अजादी साढ़े कन्नै-कन्नै दुनिया च लोकवाद दे हर समर्थक आस्तै उत्सव दा विशे ऐ। जेल्लै भारत अजाद होआ तां नेकें अंतर्राश्ट्री नेताएं ते विचारकें साढ़ी लोकवादी शासन प्रणाली दी सफलता बारै शक्क दस्सेआ हा। उं'दे इस शक्क दे केईं कारण बी हे। उ'नें दिनें लोकतंत्र माली रूपै कन्नै उन्नत मुल्खें तोड़ी गै सीमत हा। विदेशी शासकें ब'रें तोड़ी भारत दा शोशण कीता हा। इस करी भारत दे लोक गरीबी ते अनपढ़ता कन्नै जद्दोजैह्द करा करदे हे। पर भारतवासियें उ'नें लोकें दियें शैंकाएं गी गलत साबत करी दित्ता। भारत दी मित्ती च लोकवाद दियां जड़ां लगातार डूंह्गियां ते मजबूत होंदियां गेइयां। मते हारे लोकवादी मुल्खें च वोट देने दा अधिकार प्राप्त करने आस्तै महिलाएं गी लम्मे समें तोड़ी जद्दोजैह्द करनी पेई ही। बो साढ़े गणतंत्र दी शुरुआत थमां गै भारत ने सार्वभौमिक वयस्क मताधिकार गी अपनाया। इस चाल्ली आधुनिक भारत दे निर्माताएं हर इक वयस्क नागरिक गी राश्ट्र निर्माण दी सामूहिक प्रक्रिया च हिस्सा लैने दा मौका दित्ता। भारत गी एह् श्रेय जंदा ऐ जे उसने विश्व समुदाय गी लोकतंत्र दी असली समर्थ्या कन्नै वाकफ कराया। में मन्ननी आं जे भारत दी एह् उपलब्धि छड़ा संजोग नेईं हा। सभ्यता दे मुंढा थमां गै भारत भूमि दे संतें ते महात्माएं सभनें प्राणियें दी बरोबरी ते एके पर आधारित सोच विकसित करी लेदी ही। महात्मा गांधी जनेह् महानायकें दी अगुवाई च होए दे स्वाधीनता संग्राम दे दौरान साढ़े प्राचीन जीवन मुल्लें गी आधुनिक जुगै च परतियै स्थापत कीता गेआ। इस्सै करी साढ़े लोकवाद च भारतीयता दे तत्व लभदे न। गांधी जी सत्ता दे विकेंद्रीकरण ते जनसधारण गी अधिकार संपन्न बनाने दे पक्खै च हे। पिछले 75 हफ्तें थमां साढ़े मुल्खै च स्वाधीनता संग्राम दे महान आदर्शें गी चेतै कीता जा'रदा ऐ। आजादी का अमृत महोत्सव मार्च 2021 च दांडी यात्रा दे चेते गी फ्ही जीवंत रूप देइयै शुरू कीता गेआ। उस युगांतरकारी आंदोलन ने साढ़े संघर्ष गी विश्व पटल पर स्थापत कीता। उसी मान देइयै साढ़े इस महोत्सव दी शुरुआत कीती गेई। एह् महोत्सव भारत दी जनता गी समर्पित ऐ। देशवासियें पासेआ हासल कीती गेई दी कामयाबी दे आधार पर आत्मनिर्भर भारत दे निर्माण दा संकल्प बी इस उत्सव दा हिस्सा ऐ। हर आयु वर्ग दे नागरिक पूरे मुल्खै च आयोजित इस महोत्सव दे कार्यक्रमें च जोश ते जज्बे कन्नै हिस्सा लै करदे न। एह् भव्य महोत्सव हून हर घर तिरंगा अभियान दे कन्नै अगेत्रा बधा करदा ऐ। अज्ज मुल्खै दी हर नुक्करै च साढ़ा तिरंगा शान कन्नै लैह्रा करदा ऐ। स्वाधीनता आंदोलन दे आदर्शें दे बारे च इन्ने व्यापक स्तर पर लोकें च जागरूकता गी दिक्खियै साढ़े स्वाधीनता सेनानी जरूर बड़े मते खुश होंदे। साढ़ा गौरवशाली स्वाधीनता संग्राम इस विशाल भारत भूमि च दलेरी कन्नै संचालित कीता जंदा रेहा। नेकां महान स्वाधीनता सेनानियें वीरता दियां मसालां पेश कीतियां ते राश्ट्र जागरण दी मशाल अगली पीढ़ी गी सौंपी। नेकें बीर जोधें ते उं'दे संघर्शें, खास करियै करसानें ते आदिवासी समुदाय दे ब्हादरें दा योगदान इक लम्मे समें तोड़ी साढ़े चेतें कोला बाह्र रेहा। पिछले ब'रै थमां हर 15 नवंबर गी जनजातीय गौरव दिवस दे रूपै च मनाने दा सरकार दा फैसला सुआगतजोग ऐ। साढ़े जनजातीय महानायक छड़े मकामी जां इलाकाई प्रतीक नेईं हैन, सगुआं ओह् पूरे मुल्खा लेई प्रेरणा दा स्रोत न। प्यारे देशवासियो, इक राश्ट्र आस्तै, खास तौर पर भारत जनेह् प्राचीन मुल्खै दे लम्मे इतिहास च 75 ब'रें दा वक्त बड़ा निक्का बझोंदा ऐ। पर इंसानी तौर पर एह् कालखंड इक जीवन यात्रा आंगर ऐ। साढ़े वरिष्ठ नागरिकें अपने जीवन काल च अनोखे बदलाव दिक्खे न। ओह् साक्षी न जे कि'यां आजादी मगरा सभनें पीढ़ियें सख्त मेह्नत कीती, सख्त चुनौतियें दा मकाबला कीता ते आपूं अपनी किस्मत लिखी। इस दौर च असें जेह्ड़ा किश सिक्खेआ ऐ, ओह् सब उपयोगी साबत होग, कीजे अस राश्ट्र दी यात्रा च इक ऐतिहासिक पड़ांऽ बक्खी बधा करने आं। अस सब्भै 2047 च स्वाधीनता दे शताब्दी उत्सव तकर दी 25 ब'रें दी समें अवधि, यानी भारत दे अमृतकाल च प्रवेश करा करने आं। साढ़ा संकल्प ऐ जे ब'रा 2047 तोड़ी अस अपने स्वाधीनता सेनानियें दे सुखनें गी पूरी चाल्ली साकार करी लैगे। इस्सै कालखंड च अस बाबा साहेब भीमराव अंबेडकर हुंदी अगुवाई च संविधान दा निर्माण करने आह्ली महान हस्तियें दी दूरगामी सोच गी साकार करी चुके दे होगे। इक आत्मनिर्भर भारत दे निर्माण च अस पैह्लें थमां गै लग्गे दे आं। ओह् इक नेहा भारत होग जेह्ड़ा अपनियें संभावनाएं गी साकार करी चुके दा होग। दुनिया ने पिछले किश ब'रें च इक नमें भारत गी उब्भरदे होई दिक्खेआ ऐ, खास करियै कोविड-19 दे प्रकोप दे मगरा। इस महामारी दा मकाबला असें जिस चाल्ली कीता ऐ, ओह्दी हर पासै सराह्ना कीती गेई ऐ। असें मुल्खा च गै बनी दी वैक्सीन दे कन्नै मानव इतिहास दा सभनें शा बड्डा टीकाकरण अभियान शुरू कीता। पिछले म्हीनै असें 200 करोड़ वैक्सीन कवरेज दा आंकड़ा पार करी लैता ऐ। इस महामारी दा सामना करने च साढ़ियां उपलब्धियां दुनिया दे नेकें विकसित मुल्खें कोला मतियां रेहियां न। इस सराह्नेजोग उपलब्धि आस्तै अस अपने वैज्ञानिकें, डाक्टरें, नर्सें, पैरामेडिक्स ते टीकाकरण कन्नै जुड़े दे कर्मचारियें दे सानमंद आं। इस आपदा च कोरोना योद्धें आसेआ दित्ता गेदा योगदान बशेश तौर पर तरीफ दे काबिल ऐ। कोरोना महामारी ने पूरी दुनिया च मानव जीवन ते अर्थव्यवस्थाएं पर गैह्री चोट कराई ऐ। जेल्लै दुनिया इस गंभीर संकट दे माली नतीजें कन्नै निब्बड़ा करदी ही, उसलै भारत ने अपने आपै गी सांभेआ ते परतियै तेजिया कन्नै अग्गें बधन लगा ऐ। इस बेल्लै भारत दुनिया च सभनें शा मती तेजी कन्नै बधा करदी प्रमुख अर्थव्यवस्थाएं चा इक ऐ। भारत दे स्टार्टअप इकोसिस्टम दी दुनिया च उच्ची थाह्र ऐ। साढ़े मुल्खै च स्टार्टअप्स दी कामयाबी, खास करियै यूनिकॉर्न्स दी बधदी तदाद, साढ़ी औद्योगिक तरक्की दा शानदार नमूना ऐ। दुनिया च चला करदी माली मुश्कलें दे बावजूद भारत दी अर्थव्यवस्था गी तेजिया कन्नै अग्गें बधाने दा श्रेय सरकार ते नीति निर्माताएं गी जंदा ऐ। पिछले किश ब'रें दौरान फिजिकल ते डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर दे विकास बाद्धे च बड़ी मती तरक्की होई ऐ। प्रधानमंत्री गति शक्ति योजना राहें कनेक्टिविटी गी बेहतर बनाया जा'रदा ऐ। परिवहन दे जल, थल, ब्हाऊ बगैरा पर आधारित सभनें साधनें गी बेहतर तरीके नै इक दूए कन्नै जोड़ियै पूरे मुल्खै च औने जाने गी सखल्ला बनाया जा'रदा ऐ। विकास आह्ली बत्ता साढ़े मुल्खै च लब्भा करदे उत्साह दा श्रेय सख्त मेह्नत करने आह्ले साढ़े करसान ते मजदूर भ्राएं भैनें गी बी जंदा ऐ। कन्नै गै कम्मकाज दी सूझबूझ कन्नै धन-संपत्ति ते खुशहाली दा सिरजन करने आह्ले साढ़े उद्यमियें गी बी जंदा ऐ। सभनें शा मती खुशी दी गल्ल एह् ऐ जे मुल्खै दा आर्थिक विकास बाद्धा होर मता समावेशी होंदा जा'रदा ऐ ते प्रांतीय नाबरोबरियां घटा करदियां न। पर अजें ते एह् शुरुआत गै ऐ। दूरगामी नतीजें आह्ले सुधारें ते नीतियें कन्नै इ'नें बदलावें दी आधारभूमि पैह्लें थमां गै त्यार कीती जा'रदी ही। नमूने दे तौर पर, डिजिटल इंडिया अभियान राहें ज्ञान पर आधारित अर्थव्यवस्था दी आधारशिला स्थापत कीती जा करदी ऐ। राश्ट्री शिक्षा नीति दा मकसद औने आह्ली पीढ़ी गी औद्योगिक क्रांति दे अगले मरहले आस्तै त्यार करना ते उ'नेंगी फ्ही साढ़ी विरासत कन्नै जोड़ना बी ऐ। माली तरक्की कन्नै मुल्खा दे बसनीकें दा जीना होर बी सखल्ला होंदा जा करदा ऐ। माली सुधारें दे कन्नै-कन्नै जन कल्याण दियां नमियां गैईं बी पुट्टियां जा करदियां न। प्रधानमंत्री आवास योजना दी मदद कन्नै गरीब कश अपना घर होना हून इक सुखना नेईं रेही गेआ ऐ, सगुआं इन्नै सच्चाई दा रूप लेई लेआ ऐ। इस्सै चाल्ली जल जीवन मिशन तैह्त हर घर जल योजना पर कम्म चला करदा ऐ। इ'नें सरिस्तें दा ते इस्सै चाल्ली दियें होरनें कोशशें दा मकसद सभनें गी, खास करियै गरीबें गी, बुनियादी सुविधां मुहैया करोआना ऐ। भारत च अज्ज संवेदनशीलता ते करुणा दे जीवन मुल्लें गी प्रमुखता दित्ती जा करदी ऐ। इ'नें जीवन मुल्लें दा बड्डा मकसद साढ़े थुड़े दे, जरूरतमंद ते समाज दे हाशिये पर रौह्ने आह्ले लोकें दे कल्याण आस्तै कम्म करना ऐ। साढ़े राश्ट्री मुल्लें गी नागरिकें दे मूल कर्तव्यें दे रूपै च भारत दे संविधान च समाहित कीता गेआ ऐ। मुल्खै दे हर नागरिक अग्गें मेरी विनती ऐ जे ओह् अपने मूल कर्तव्यें बारै जानन, उं'दी पालमा करन, जेह्दे कन्नै साढ़ा राश्ट्र नमियें उंचाइयें गी छूही सकै। प्यारे देशवासियो, अज्ज मुल्खै च सेह्त, शिक्षा ते अर्थव्यवस्था ते इं'दे कन्नै जुड़े दे होरनें खेतरें च जेह्ड़े खरे बदलाव लब्भा करदे न, उं'दे मूल च सुशासन पर खास जोर दित्ते जाने दी बड़ी बड्डी भूमका ऐ। जेल्लै राश्ट्र सर्वोपरि दी भावना कन्नै कम्म कीता जंदा ऐ, तां ओह्दा असर हर इक फैसले ते हर कारज खेतर च लभदा ऐ। एह् बदलाव विश्व समुदाय च भारत दी प्रतिश्ठा च बी बांदै होआ करदा ऐ। भारत दे नमें आत्मविश्वास दा स्रोत मुल्खै दे नौजवान, करसान ते सभनें शा मता मुल्खा दियां महिलां न। हून मुल्खै च मर्दें ते जनानियें पर आधारित फर्कोफर्की घटा करदी ऐ। महिलां नेकां रूढ़ियां ते रुकावटां पार करदे होई अग्गें बधा करदियां न। समाजिक ते राजनीतिक प्रक्रियाएं च उं'दी बधदी हिस्सेदारी फैसलाकुन साबत होग। अज्ज साढ़ी पंचैती राज संस्थाएं च चनोई दी महिला प्रतिनिधियें दी तदाद 14 लक्ख कोला बी मती ऐ। साढ़े मुल्खै दियां मतियां मेदां साढ़ियें धियें पर टिकी दियां न। स्हेई मौका थ्होने पर ओह् शानदार सफलता हासल करी सकदियां न। नेकां बेटियें हाल च गै संपन्न होए दे राश्ट्रमंडल खेढें च मुल्खै दा मान बधाया ऐ। साढ़े खडारी दूइयें अंतर्राश्ट्री प्रतियोगिताएं च बी मुल्खै दा मान बधा करदे न। साढ़े मते हारे जेतू समाज दे वंचित वर्गें शा औंदे न। साढ़ियां धियां फाइटर पायलट थमां लेइयै स्पेस साइंटिस्ट तोड़ी हर खेतर च अपना परचम लैहरा करदियां न। प्यारे देशवासियो, जेल्लै अस स्वाधीनता दिवस मनान्ने आं, तां असल च अस अपनी भारतीयता दा जश्न मनान्ने आं। साढ़ा भारत नेकां विविधताएं कन्नै भरोचे दा मुल्ख ऐ, पर इस बन्न-सबन्नता दे कन्नै गै असें सभनें च किश ना किश नेहा ऐ जेह्ड़ा इक्कै जनेहा ऐ। इ'यै सामापन असें सारे देशवासियें गी इक सूतर च परोंदा ऐ ते एक भारत श्रेष्ठ भारत दी भावना कन्नै अग्गें बधने आस्तै प्रेरित करदा ऐ। भारत अपने प्हाड़ें, दरेआएं, सरें ते जंगल-जाड़ें ते उ'नें इलाकें च रौह्ने आह्ले जीआ-जैंतुएं करी बी अत्त गै आकर्शक ऐ। अज्ज जेल्लै साढ़े पर्यावरण अग्गें नमियां-नमियां चुनौतियां आवा करदियां न, तां असें भारत दी खूबसूरती कन्नै जुड़ी दी हर चीज दा मजबूती कन्नै संरक्षण करना चाहिदा। पानी, मिट्टी ते जीबें दी बन्न-सबन्नता दा संरक्षण साढ़ी भावी पीढ़ियें बक्खी साढ़ा फर्ज ऐ। कुदरत दी सांभ-सम्हाल मां आंगर करना साढ़ी भारतीय संस्कृति दा अनत्रुट हिस्सा रेहा ऐ। अस भारतवासी अपनी पारंपरिक जीवन शैली कन्नै पूरी दुनिया गी स्हेई राह् दस्सी सकने आं। योग ते आयुर्वेद विश्व समुदाय गी भारत दा नमुल्ला तोहफा ऐ, जेह्दी लोकप्रियता पूरी दुनिया च लगातार बधा करदी ऐ। प्यारे देशवासियो, साढ़े कोल जेह्ड़ा किश बी ऐ, ओह् साढ़ी मातृभूमि दी देन ऐ। इस करी असें अपने मुल्खै दी सुरक्षा, तरक्की ते खुशहाली आस्तै अपना सरबस्स अर्पण करी देने दा संकल्प लैना चाहिदा। साढ़े होने दी सार्थकता इक महान भारत दे निर्माण च गै लब्भग। कन्नड़ भाशा राहें भारतीय साहित्य गी समृद्ध करने आह्ले महान राष्ट्रवादी कवि कुवेंपु ने आखेआ ऐ, "ನಾನು ಅಳಿವೆ, ನೀನು ಅಳಿವೆ, ನಮ್ಮ ಏಳು ಭೂಗೋಳ ಮೇಲೆ, ಮೂಡುವುದು ಮೂಡುವುದು ನವ ಭಾರತದ ಲೀಲೆ।" मतलब, ना रौह्ना में, ना रौह्गे तुस। बो साढ़ियें अस्थियें परा उग्गी होग, उग्गी होग नमें भारत दी महागाथा। उस राष्ट्रवादी कवि दा एह् स्पश्ट आह्वान ऐ जे मातृभूमि ते देशवासियें दे उत्थान आस्तै सब किश निछावर करना साढ़ा आदर्श होना चाहिदा। इ'नें आदर्शें गी अपनाने ताईं में अपने मुल्खै दे नौजवानें अग्गें खास अनुरोध करनी आं। एह् नौजवान गै 2047 दे भारत दा निर्माण करङन। अपना संबोधन समाप्त करने शा पैह्लें में भारत दे सशस्त्र बलें, बदेसें च स्थित भारतीय मिशनें ते अपनी मातृभूमि गी गौरवान्वित करने आह्ले प्रवासी भारतियें गी स्वाधीनता दिवस दी बधाई दिन्नी आं। में सभनें देशवासियें दे सुखद ते मंगलमय जीवन आस्तै शुभकामनां व्यक्त करनी आं। धन्नवाद। जय हिंद।